अंगरंग वैभवंगा नवरात्रि नव दाड़ भरपूर तांडो पेड़ो आचरणो कन केताणीन आज इत्त बेसाड़न अतरा ब्रह्मांडंगा किदे छ। ओर बारेमा सीताराम तांडेरो नायक साहब, आज सरपंच साहब छ, गोर शिकवाड़ी सिरसिल्ला जिल्ला अध्यक्षुडु साहब रवि नायक भिया, ओर सातेर माई सारी भारत देशमेर ग्वार भाईन शिकवाड़ी देणो मन ओन विनती कररो छु। आ 3 TV Banjara live माई फर्स्ट राम राम भिया। जय सेवालाल भिया। जय सेवालाल भिया। कतरा एको TV या पेपर या राज देखतुस कराचा, काई को कसन कतो आज गोर बोलीन बचाड़ेन, आज गोर शिकवाड़ी ती आंग चालन, कतराई को मनक्यान तम आंग चलारे छो, सेवा भायार सपने सासो करते कतराई को राज काम कर मेले छो। ओर बारेमा आज अतरा मंची कसन कतो ये आज भंगीरेड्डी टांडा तम किदे जो कोनो मामूल विषयम कोनी। आज सेवालाल महाराजेन बेसाड़ताणीन आज नव दाड़ भरपूर रणो मार टांडो पेड़ो कन अतरा मंची निर्णयम लीदो कतो भारत देशमा फर्स्ट ये तांडे ती आदर्शम लेणो गुड़ा। ये अतरा मजार आलोचना कू आई भिया असल तमेन? हम ये दी वर्षेर हेटे ती गोर शिकवाड़िया काम कर रहे थे। काम करते करते तांडोर तांड फरते जना आपण तांडेर हाल काई छ, तांडेर केवड़ी बिगड़ जारे छ, केरला हिंडरे छ, आपणो काई छेनी काई, स्वतः अभिमानेन आपण जगाड़नो, आपण वाळेन सेवा भायान आपण कना मोटो करिया, आपण वो सेवा भायान मेरा मायाड़ीन से भूल जाए लाग। जेना वो पीढ़ीन फर हरदो करे सारू हम ई कार्यक्रम मुंदुकु लीदे छा। जो लारे वर्षे भंगीरेड्डी तांडा ई सेवा भायार कार्यक्रम स्टार्ट हुई छ। अबे पाक त्यां सीताराम तांडा भी ईज कार्यक्रम सेम नवरात्रुल करचु, जो गणेश महाराजेन करच, जो हम सेवा भायान फोटो बेसारताणीन नव दाड़े ताण भोग भंडारो कार्यक्रम करते रेचन। लास्ट दाड़ आज अंगरंग वैभवंगा अत्रा मनके आताणी अत्रा सक्सेस किदे कन कतो ऊ सेवा भायार सपनो सासो वेजारो छ कन कताणीन हम कोररे छा भिया। तो भिया, गोरेन गोरवट राज आवणो कन्नाई तो सेवालाल महाराज वो दाड़े पर केगो तो आपणेन गोरेन गोरवट राज खच्चितंगा लावणो। आज अत्रा कार्यक्रम किदो छ आपण से गोर मासु। कसन कतो तम रास वेदिकल पर पेपर या गुड़ा के मेले छो। कसन कतो लोकुर धर्मारेन बड़ारे जकोण रास मनक्या छ ओर बारेमा आज गोर कतो काई छ, असल गोर कतो कत्ते दिया, असल गोर कतो काई, ओर बारेमा कतराई को रास प्रोग्राम वाते कर मेले छो। जेर बारी आज एतेर कार्यक्रमेन तम हनु सारी भारत देशमा आदर्शम लेर काम कर रहे छो। एर बारेमा टांडे टांडेन गुड़ा हनु करनो, हनु विये, कजगुण आलोचना मोटिवेट करन आजी काई इंस्पिरेशन देरो छो भिया? हमार एकज एम, गोरेर गोरवट राज आवणो, गोरुन से एकज करनो, सेवा भायार सपनेन रेगो जकोणो अधूरो काम, ओन पूरो करे वासु हम निकल पड़े छा। ये जगेर गोरुन सेन एक जाग करताणीन गोरुर गोरवट राज लावणो कणो हमार उद्देश्यम छ। अन गोर शिकवाड़ीर कॉन्सेप्ट भी ऊज छ। जेर वासु हम टांडो टांड फरते छा, याड़ी भेनेउन बाईउन मान पान सन्मान हक अधिकार मळाय सारू कू मळावणो, कू काई करनो, टांडेन नायकी कू करार छ, ऊ शिकवाड़ी देते लेते छा। अन आपण गोरुमा तो पेटेमा जलमती मरई ताणु शिकवाड़ी देते न लेते रछ, ओर बारेमा हम घणी वाते केरे छा। आज टांडे मारी नायकी खोसागी, नायकी किम चलेगी। छोरी एक गीत बोलती ती, काम करतू करतू वणा हम टांडो टांड फरते फरते जारे जना, एक तांडेमा गे जना, छोरी गोरी ए तांडेरो नायक किम गोच, छोरी गोरी ए तांडेर नायकण किम गीच। हनु कन कतानी गीत लेरी ती, पछ आज तांडेरो नायक केवड़ी गो, तांडेर नायकणी केवड़ी गी, तांडेरो नायकी कुण खोस लेगो, कसे सारू खोस लेगे, आपण तांडेरो वेशधारणा केवड़ी चलेगो, एसे हनु भुलाड़ी पड़गी जे वातेन हम जगायरो केताणी तांडेन जगायरो काम, गोरुन जगायरो काम कर रे छा भिया। तो वातेन वात खावच, जीवेन मात खावच। तो आज गोर रजतज आज नाचनो, कसन कतो वात रतो जात रच, जात रतो वात रच। आज ये गोर भाई कत रजत नाचनो रच। ओर बारेमा आज गोर माटीरो टांडेमा आज नायक केवड़ी गोच कन कसन कतो आज कदी बकरा काटे कतो केवलम एक गुंडीर हड़का वासु कतराई गोर लार लड़ाई मारच, आखिर की माता फोड़ी भी ये जाच। ओर बारेमा आपण छ जकोण ग्वार भाईर आपण हक, आपणेन आवरो जकोण केवड़ी गोच, काई का आलोचना पर रास जाग तम केते रे रचो, हम देख रे छा। ओर बारेमा भिया आज ए गुंडीवाळार हड़का कसन असे ये वातेर असल काई छ अर्थम कत कत तम राज प्रोग्राम भी के मेले छो? गुंडीवाळा हड़कार एक वात देखा तो हड़का करता लड़ाई मारेवाळा कुतरी कुतरा, पण एक हड़का करताज लड़ाई मारेवाळो गोरमाटी। एकज एक जात आपण गोरमाटीर जात। हड़का करता लड़ाई मारेवाळाज गोरमाटी। हड़का करता लड़ाई मारेरो काई छई? तो तांडेमा जो काई आपण सण त्योहार कराचा, भागे पाडताणीन नायक कारभारीन उंदेर हासेरो हडका कतो घुंडियाळो हडका, ए काई को हडका कन कदाणी कतो नाम, हनु इजिका काढाना काय मत भिया। ऊ मान सन्मान गोरूरो हक अधिकारेरो हडका छ ऊ। ओर वासु घुंडीवाळो हडका मन आय कोनी कन कताणी उंदेन कोई नायक कारभारी हसाबी नसाबी न आयव तो भाग पाडे जना ना दतो ऊ वदाड हडका काणे लढाई मारेरो। ओर हकेर हडका छ काबट्टी ओर हकेरो मान सन्मानेरो हक, अधिकारेरो हडका काबट्टी ऊ कंपल्सरी लढाई मारनो चावछ। पछ आज ये देशेमा, ये भारत, ये जमीर पाटे पर आपण ये भारत राज्यांगम प्रकारम आपण ये देशे पर पैदा हुआ जना आपणेन ये भारत देशम అందరూ, భారతీయులందరము ఈ భారతదేశానికి అందరూ భారత తల్లి బిడ్డలు हनु कन कछ। तो ओ वातेन पछ आपण हासेर रिजर्वेशन हडका, आपण गुंडीवाळो हडका कत छ, कुण खारो छ, कुणस रिजर्वेशन, आपण कतरा मनक्या रिजर्वेशन छा, ये देशेमा आपण रिजर्वेशन बारेमा आपण गोरेन कतरा मान सन्मान देरे छ, आपण कतरा रिजर्वेशनेन काम कररे छ, कोई केनी पतो छेनी। हम तो जे लकमेले छा, ओर तो हसाबे तो आपणेन ये देशे पर कतरा राजकारणमा, राजकीयमा देखो, तम उद्योग एमा देखो, उजेक, कुणसी सत्तामा जाओ, कुणसी एमा जाओ, आपणेन हडका, गुंडीवाळो हडका खोसन लायर छ, लढाई मारन लायर छ, आपण हडका से दूसरो खारे छ। ये वाते पर आपण गोर भाई बे से वेताणी, ये ऑल इंडियारो गोरेर से विचार करनो कन कताणी म केरो छु भिया। तो दिटे भिया, आज एक हडकार माई अत्री अर्धाल कतो आज गुंडीवाळो हडका कुण खारो छ, आपण हक केवडी गो छ, आज गोर भाईर गोरवट राज आवणो कतो गोर से एक वेणो कतो आलोचना परती रासांग करे छो। जो भिया, आज येत कसन कतो इंत मुंदु कूडा कोचु। आज ई मंची कार्यक्रम, मामूलु कार्यक्रम कोनी, आज सारी भारतदेशम आदर्शम लेर काम। असलु ई आलोचना आई कतो चाना गोप्पदी। ओर बारेमा हमार 3 टीवी बंजारा ये सारी भारतदेशमेर ग्वार भाईन एक सीखवाड़ी देणो छम तम। कतो येर द्वारा हनु आज ई लोकुर धर्मेन न बड़ाजु। ई सारी टांडे टांडेमा करो कन सारी जगेन तम असल काई ई इन्फॉर्मेशन देरे छो? अतरा दाड़ा किदे जकणो तम धेर। अब सेवा भायान हम कररे जो कार्यक्रम से टांडे टांडुआ करनो। तो लोकुर धर्मेन कतरा दाड़ बंचाड़िया, कतरा दाड़ मोटो करिया, लोकुनज कतरा दाड़ मोटो करिया, आपण कन्ना मोटो विया। तो आपण हनु ई कार्यक्रम मान सन्मान आपणेन बढ़तो जाय तो आपण मोटे विया, आपणो पिसा आपण बाई करताणीन दूसरे कोरिकारोन लोकुर धर्मेन आपण कतरा दाड़ बंचाड़िया, कतरा दाड़ मोटे करिया। जो आपण धर्म, आपण काई छ, गोरूर धर्म काई छ, भूकेन बाटी घालेवाळो, तरसेन पाणी परेवाळो, आपणो धर्म, गोरूर धर्म केनी भी मालम छेनी अबेताणु। गोरूर धर्म भूकेन बाटी घालेवाळो, तरसेन पाणी परेवाळो, सहारो मांगे जेन आसरो देवाळो, भुलाळी पड़गे जेन वाट दकाळेवाळो गोरमाटी छ। ए अबेती कोनी, बुद्धेन भी वाट दकाळो जणो गोरमाटी छ। ए गोरूर आपण लोई पाणीर छा, आपण से वेताणी एक वेजा भिया, एक वेया तो गोरूर सेवा भायारो सपनो सासो विये कन कताणीन म केरो छु, गोरूर गोरवट राज कंपल्सरी आवच, आवच। तो भिया, आज अतरा कसन कतो, आज अतरा काम गोर भाई आसु लढाई मारण आंग चालरे छ। जो सेवालाल महाराज काई काई केगो तको आज पाणी मोल्लेन पियो कजु, आपण सासी मोल्लेन पिरेचा। ओर बारेमा काई जरगा जगण मुंदु तरालेन आज आवा जगण पीढ़ीन भी कन्ना कन्ना जरगा जगण ओ वाते, ओ दाड़े पर केगो तको, ओ भी से सासो कररे छ। तो तम से गुड़ा आभाल रवि नायक भिया सरपंच साहब कोजु, आज घुंडीवाळे हडका वासु कतरा डोगरी डोगरा टांड्या लढाई मारच को, आपण हके वासु भी आंग चालनो कन केताणीन, आपण सरपंच साहब रवि भिया केरो छ, ओर पाटेमा 3 टीवी बंजारा तम लाइव देखरो छ भिया, ओर बादेमा गुड़ा सवार आजेक एपिसोड भियाती वाते करा, तम देखते ज रो 3 टीवी।